आज आली बात केवूं ब्राह्मण लड़का री और राजा साहब रे। तो राजा साहब वे पालकी रे माई हरदम फिरता रेवे, तो ब्राह्मण रो लड़को किकर बार हामी धके और राजा साहब मोटा राजवी, वो ब्राह्मण रो लड़को। तो राजा रो काई नेम हो कि जित्ता किता ब्राह्मण हेवता नी, तो केड़े छोटा हो चाहे मोटा हो, बे आपरो नावण करता रोजीना, नीचा लूळ एन रोजीना प्रणाम करता। तो यूं देखा देख बाण हाथे परजा, तो एक दिन परजा ही बाण हाथे हाथे पाछो प्रणाम करियो। तो हमें काई बात बणे न काई परजा राजा साहब ने हिकावे, काई ब्राह्मण देवता रे मायने करे, जिनी बात करे, केवूं हमें, तो हमें आ बात मैं हरू करूं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। इतनी बढ़िया बात है। तो वो एक शहर हो, अच्छा, एक शहर हो। एक शहर हो, बू उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। राजा साहब बू इत्ता देख आवे नी तो शांत स्वभाव रा। ओ, दयालु बड़ा। बड़ा दयालु, धीमा। तो बू बा राजा रो काई नेम हो, हाँ। संत महात्मा री सेवा करे। करे। ब्राह्मण देवता दगावे ने हामी, हाँ। चाहे छोटो हो, चाहे मोटो हो, चाहे मोटो है, प्रणाम तो करे। बारू प्रणाम करे। आप हरदम पालकी में फिरने आला। बाने हरदम हाजरिया परजा लिया फिरे हाथे। हाँ। घुमाई करने हाथे रेवे 10-10 जणा। पण बारो इत्तो नेम कड़ो हो, नी पूछनी। बात है। यूं करता करता बू राजा साहब एक दिन काई करियो, पालकी में बैठा। हाँ। एन बे हाजरिया परजा हाथे, एन बे घुमाई करने जावे। जावे। तो बू जाता जाता एन बाग में आया। आया। तो बू बण गांव रो एक ब्राह्मण देवता रो लड़को, हाँ। मोटियार 21 बरो। अच्छा। तो बिनो काई नेम हो, वो तो आपरे बू रोजीना खड़िया फेरता ही जा। खड़िया फेरता आगे। खड़िया फेरता, लावता न हेर बगड़ी करता। करता। अच्छा। तो बू वो लड़को आपरे खड़ियो फेरे, हाँ। एन वो जावे। जावे है। राजा साहब रे हामी धक गयो। वो लड़को राजा साहब रे हामी धक्यो। हाँ। तो राजा साहब काई कियो, हुणो रे हाजरिया परजा। कियो काई राजन? हाँ। के काई काई के हेटा उबा रे। जाओ। हैं के मारी पालकी ने उबी ठाऊं दो। ठाऊं दो। जको मैं इनु प्रणाम करूं। कियो राजा साहब आप इत्ता मोटा। हाँ, नहीं तो एक खड़ियो लिया फिरे। ओ खड़ियो लिया फिरे। ओ 21 बरो लड़को ना आप इत्ता राज करना आला न मोटा घरां रा। मोटा आदमी। थे मोटा आदमी। तो कियो भाई थाने की लेणो देणो है कोई? मैं तो ब्राह्मण देवता ने भगवान बरोबर मानूं। संत महात्मा री सेवा करूं, ब्राह्मणा री सेवा करूं, तो ओ है तो ब्राह्मणा रो बेटो ही। मारे वास्ते तो भगवान। तो बू बा पालकी उबी राख। पालकी उबी राखी बू फट देन राजन नीचा लूळ एन प्रणाम कर। राजा साहब प्रणाम करियो न के नीवो सा। लारे लारे हाजरिया परजा हाथे आनी बू, तो बेई निवण कर। बेई बू प्रणाम करियो, माने कियो नीवो सा। तो राजा साहब तो ज्ञान करियो कोई। हमें बू राजा साहब आपरे पाछा जावे भ्रमण करन। आपरे रजवाड़ा में जाता। हमें हाजरिया परजा बेता बेता गोळ गूंथे। के ओहो, राजा साहब ने के हाँ नीवो सा। आपा ने के हाँ निवण करो सा। दोया ने एक आशीष कीकर? आशीष दीन कोई बात दो टिप्पा ईज किया। बतो की कियो कोई। इनो अर्थ पूछावां के। तो केवत में कहे नी बू चिमचागारी कदी नी करनी चाहिए। हाथे रे धोखाधड़ी कदी नी करनी चाहिए। खोदा तो कड़िया हाणी, गोडा हाणी, एने पड़ा कड़िया हाणी। तो कदी एड़ नी करनी। हेवे तो भलो करो, बुरो क्यों? तो बू राजा साहब आसन में जान बिराजिया ने कियो हुणियो राजन, कियो काई? के महाराज आपने काई कियो बे? के मने कियो नीवो सा। के तो था मोटा राजवी हो, थाने कियो निवनो, एने माने के हाँ नीवो सा। इनो उत्तर काई यो के? तो केवत में कहे नी बू, राजा साहब भला है जिते घणा ही भला है। राजा साहब तो देख्या परजा पालनिया दियालु, पण कान रा काचा वे हरवा। केवत में कहे नी राजा, अग्नि, जळ, जोगी, आरी उल्टी रीत। डरता रेजो परशुराम है, थोड़ी पाळे परीत। हैं? के थोड़ी पाळे परीत। तो राजा साहब रे भरम है, तो लाओ जाओ के बुलान लाओ विने। बिरामण लड़का ने बुलान लाओ, मार के उत्तर मार पूछा। वो लड़को बू पहुंच्यो कोनी घरे जिते घोड़ो लेन नाटा लारे। बे सैनिक जान कियो, हुणो के ब्राह्मण देवता कियो काई के आपने राजा साहब बुलावे। बुलावे पाछा। पाछा। तो कियो मैं राजा रो काई बुरो बिगाड़ करियो? मने पाछा क्यों? मैं तो कियो करियो ही कोनी के। हाँ। भाई मैं मारे जरूर आटो लेन आऊं खड़ियो मांगन। मारे घरे मारा टाबर उडीके। उडीके। के बो माने ठा कोनी, की पूछी, की करी आपने उठे। बुलाया है। तो बेटा बाने काई डरो? बे हाथ हाथ रवाने हे। आन बैठा। हाँ। एन राजा साहब बोलिया के बोल ब्राह्मण रा लड़का। के हाँ। हाँ। के मैं नीचो लुलियो, हाँ सा। तो ही मने के निवो सा। निवो सा। ए हाजरिया परजा ए नीचा लुलिया थारे। एक आखड़ी कही है। तो मैं तो मोटो राजवी हूँ। हाँ। आनी आकड़ी कीकर? कही हो। तो कियो राजा साहब, आप रजवाड़ा रा राजा, हाँ। आपने ठा ईजे। ठा ईजे। परे दुख अटणिया। अटणिया हो। एने हेंगा री हुणवाई करनिया, सबां री शिकार करनिया। हाँ। थाने ध्यान कोनी। ओहो। तो भाई थे राजवी तो हो। हो। हाँ, थे नीचा लुलिया जण थाने ईज को निवो सा। निवो सा। तो आने मैं नितरो जामी धकूं के। धकूं हूँ, कदी कोनी निवे। कदी निवे ही कोनी। हाँ, हाँ। जण मैं कियो रे देखा सिकत ऐ करी। ऐ देखा सिकत करी ने अपां नीचा लुलिया। लुलिया। जण इवीज केऊं, दूजो काई केऊं। काई केऊं। राजा ने ज्ञान आय। हो। राजा साहब कियो रे लड़को हमजणो। हमजणो। इने रोजीना एक मोर देबो करो। के बू हाजरिया परजा कियो रे, बो बड़ा दुखड़ो मोल आय। हैं के ओ दुख मोल आयगो। इने मोर दे के ब्राह्मण लड़का रे। आपां घोड़ा ठाण बोरां, रोजीना चरावां, लीद नाकां, केवे जको राजा रे काम करां, हरदम आधी रे उबरां हाजर में। एन ए ब्राह्मण देवता तो घड़ी भरी आए लेन जाता रही मोर। ए काई भला करे। तो बू बार काई कियो ब्राह्मण लड़का ने के हुण रे भाई, ब्राह्मण लड़का, कियो काई राजन? के रोजीना आवणो ने एक मोर। हैं के रोजीना आवो ने एक मोर ले जाओ। तो बू नित रोज बे तो आपरे ब्राह्मण लड़को तो डेली आवे हिनान पड़ा कर एन मोर लेन घरे जातो। हमें बू माईत बाप लुगाई टाबर राजी हिया तो बे हिया। ओ छोटो 12 महीना रो टाबरियो तो बिनो इतो कोड करियो। मोरां देवे जण कुण नी करे? एन माईत बाप राजी हिया तो बे ही के भाई म्हां तो हेर बगड़ी करता करता न उम्र बीत गई। इत्ता बूढ़ा हिया। जठे म्हाने राजा साहब कदी मोर दी कोनी। एन म्हारो लड़को इत्तो काई भेद पड़्योड़ो के? जो म्हारा लड़का ने जाता ही मोर पकड़ाय। एन रोजीना मोर देवे के? हमेशा। तो बू जित्ता कित्ता बे हाजरिया परजा नी बे रिया बळे। ब्राह्मण देवता रा लड़का माथे रिया बळे तो बे ईज बळे। कियो रे कदी कदी के आपां ऊंधा हावां भीड़ा। एन राजा साहब कनूं मोर छोड़ावणी है। हैं के कदी कदी भीड़ा उल्टा हावां, एन मोर छुड़ाई देवां। तो बो लड़को तो रोजीना ही आवे, रोजीना ही जावे जे। बो लड़को बू मोटिया टाबर वे जण भाई बळती हळती भाजे न मुंडा तो रुमाल बांधे ही है। बांधे है। बो लड़को बू आप रोजीना आवे, रुमाल बांध्यो राखे मुंडा रे, राखे। एन आन मोर ले जावे। हाजरिया परजा कियो के हुण रे ब्राह्मण लड़का, के काई? के मने मोर देबो करो कोन थे? इत्ती मोरां रो थे काई करो? नित रोज मोरां ले लेन जावो राजा कनूं। तो मने दे दो तो। तो कियो भाई म्हारे कर्मां री मिले मने। कुण कियो? ब्राह्मण रो लड़को। म्हारे कर्मां री मिले भाई, थने मैं क्यों देवां? तो बू बे तो बळे ने बूझे ने गोळ गूंथे ने आपसरी में के रे, हमें इने ब्राह्मण लड़का ने क्यों? इने काई केवां राजा साहब ने जान किकर छोड़ावां अठूं? यूं तो खजानो खाली कर, आपां ने इतनी पगार दे ही कोनी। ओ काई भला करे अठे आवर। राजा साहब रोजीना मोर पकड़ाय। तो बू एक दिन काई हियो बे हगळा चार हिकीज हेन राजा साहब कने भळे जाता। तो भळे बू राजा साहब रा कान काचा हीज। भीड़ो एड़ा भाटो ही भागे कीर के नी, के भीड़ो एड़ो भाटो ही भागे। जण राजा साहब में तो गलती कोनी, ए जान भिड़ावे जण बे माने। पण यूं नी होचे के दूजोड़ा भिड़ावणो काई वे, अकल तो आपां री काम आवे जणा। दूजोड़ा तो भले जचे ज्यूं को करनी, हुणनी तो हेंगां री, करनी मन री। तो बू बे चार जान कियो, हुणो राजा साहब। के हाँ। के इने लड़का री थाने ठा पड़ी? के केणी भाई? के हाल राजा साहब रे आपने ज्ञान पड़ियो कोई। तो केणो ज्ञान पटको के? के केणो काई, थारा खान पान है अलग। हैं? के थारा खान पान है अलग। ओ थारी भिन करे। ओ ब्राह्मण रो लड़को है। ओ मुंडो बांध ने आवे, थाने ज्ञान पड़े कोनी। के हैं? के मुंडो बांध ने आवे नी। जण थारी हूग करे हो। तो राजा साहब ने भळे री आई, री आई तो बू इत्ती आई, ओ हो हो, के ब्राह्मण रो लड़को रेगो, नी जण मार घाणी में घाल पिलाई दूं, तोप रे मुंडे उड़ाई दूं, एन अठूं हटाई देऊं। इत्ती मने री आवे के बू, हमें वो ब्राह्मण लड़को उण दिन आयो ज कोनी, काम वेगो लाई रे घरे। जण वो राजा साहब रे मन में भरम है के आज आयो कोनी के वो। एन बिने तो वो तो गरबीजगो, आपां रोजीना देवां मोरां जको। जको बहुत बिने घमंड आय। एन भळे मारे आवे अठे रजवाड़ा में। एन मुंडा बांधन आवे। एन मारी भळे भिन करे। एक लगान लागता ही तो मोर दूं नी, एन नाक बढ़ाऊं नी। जण मन झक पड़ी। है के मैं नाक बढ़ाऊं नी। बां चारां ने कियो थे नेचो राखो। इनो मैं नाक काले बढ़ाय। तो वो मोर देवे नी जकने बिन माथे दूजो राखे हाजरियो। सेवा करने दूजा हाजरिया। तो चार हाजरिया ने हगां ने कियो जावो। है के थे जान बुलान लेन आय। तो कियो भाई मैं एक जणो जाऊं तो बुलाई लाऊं। हगळा रो काई करो थे? तो दो चार जणा बे आपरा काम धंधो बे दोनूं तीनूं करता ही जा। एक गियो जको जान कियो ब्राह्मण लड़का, ब्राह्मण लड़का। कियो काई काम पड़ियो मारू? के आपने राजा साहब। तो ब्राह्मण लड़को मन में होच्यो रे, के कोई कसूर नी हेगो की? आज मने किकर बुलावे? मैं तो हमें जातो ही जो हिनान पड़ा करन। मैं तो भी रियोड़ो के भाई थे हालो मैं आऊं। क्या मने हाथे लावणो कियो? हाथे रात हालो। तो वो बोल लड़को हगे मुंडो बांधड़ो एन रजवाड़ा में गिया। रजवाड़ा रे मायने तो वो एक हाजरियो बारले पाड़ ऊबो। बिन्ने काई कियो, जावता ही राजा साहब के वो खुद हदी तो राजा साहब बिन्ने प्रणाम करे लड़का रे, वो लड़को जावता ही खुद प्रणाम करे। हामी कर लियो राजा साहब। राजा साहब डर तो करियो जाणे भाई कांट की कसूर पड़ियो। तो वो प्रणाम करियो, जण जा कियो के जा भाई, ब्राह्मण लड़का उठ जान मोर लिया के। पाना रे माई लिख दियो। वो अनपढ़ हो लई। पाना में राजा साहब लिखिया के ओ लड़को आवे नी, इनो नाक बाढ़। मोर तो देजे मती, आवता ही नाक बाढ़। तो बू बिने भगवान भेळो। किने? ब्राह्मण लड़का रे, बिने भगवान भेळो। जण के नी भगवान भेळो वे नी, जिते कोई नी बिगाड़ सके। एने भगवान ही भेळो नी वे नी, तो आपां बचावां तो बचे कोई। तो बिने तो भगवान भेळो हो। तो बो रस्ता रे मायने बिने एक मोर लीड़ी ही जी खन्ने। एन के रस्ता रे माय काई कियो? बिने ब्राह्मण लड़का ने बे हाजरिया कियो रे आज मोर मने दे दे तो। है के आज मोर मैं ले लूं। तो बा मोरां, बो जेब रे माय मोर काढण लागो। के भाई थू ले ले ओले। तो के आ मती देवो नो कागज में मोर लिखेड़ जी आ मैं ले लेऊं के। वो ही धके अनपढ़ हो बू। तो कागज झिलाई। के बोले भाई थू लिया, मारे काई करनो। बो कागज ले जटे देवे नी बा मोर। बो लड़को तो घरे जातो रियो। एने बो भिड़ावे ने आपसरी रे मायने हेंग दिन हिका पड़ा, हिका पड़ा, बो उठ जातो। उठे जान बिने पानो दियो। के भाई ओ राजा साहब पानो है के आज मोर तो देजे मती इने, इनो नाक बाढ़। तो बो पानो लिजा, मोरां देवे नी, जका ने झिलाय। बो पानो पढ़ियो, बो तो फट देन चकू लेन बिनो नाक बाढ़। बो कियो रे भला भगवान करियो काई है थू? के इन माय लिखियोड़ो के मोर लेवन आवे नाक बाढ़ लेजो। जण मामे गलती है कोई। तो बो पकड़ नाक एने दौड़ियो राजा साहब कने। ओए राजा साहब, मारो नाक बाढ़ लियो, मारो नाक बाढ़ लियो। तो के भाई थारो किकर बाढ़ियो? मैं तो ब्राह्मण लड़का रो कहियो बाढ़नो। तो के मने मोर भाई। तो थने किकर भाई? मैं तो ब्राह्मण लड़का ने देऊं रोजीना तो। एवे जड़ी बात बता, आ चमचागिरी कुण? आ कुण करे चमचागिरी? एन ब्राह्मण लड़का रो तो मां नाक बढ़ाई देतो। एन बीचे थू लावण वास्ते क्यों? तो बो हाथ जोड़ ने हाजर हे, हे राजा साहब, आप मने मारो, छई काटो, छई बाढ़ो। आ चिमचागिरी जिता करे जिती मां हाजरा। मां चार हां जको करां के हालण हिंगी। मां कियो भाई रोजीना आवे ब्राह्मण रो लड़को। ओ मोरां ले जावे। एन उण दिन उत्तर होतो ही बो माईज करियो, गोळ गूंथियो थारो। एन ओ तो ब्राह्मण लड़को लाई सत माते है। ओ तो लड़को लाई मोटियार जवान है, तावड़ो लागे तावड़ो। जणा ओ तो लाई मुंडा बांधे है। एन म्हां तो झूठो ही थाने भिड़ाय दिया। जणा के गोडा हाणी खोदे, एन कड़िया हाणी पड़ जको मैं तो कड़िया हाणी मैं पड़गो के, एन मैं नक बडियो हे। एन राजा साहब ने री आई। हे भला भगवान, मैं तो ब्राह्मणा री इत्ती सेवा करूं। एन थू हमार नाक बडाय। जण मारे तो सेवा करेड़ी हगळी एळी जाती। हेंग जाती रहती। ओ तो भगवान साथ में हो मारे। एने भेळो भगवान हो ब्राह्मण देवता लड़का रे। जण थू कागद मांग। जण के चिमचागरी करी तो बीमीज पड़ी। जण थारो नाक छो बडियो, थारो नाक न कान हगळा बाडे जिता ही। जण थारा गुण है। तो कियो राजा सा, मारी गलती हैगी, एन हमें एड़ी गलती कदी करूं कोई नी। कियो के हाँ, हाँ, एड़ा मारा रजवाड़ा में राखूं कोनी के। है के, एड़ा मारे नी खटे। अठू तू जातो। अरे बावजी, पग पकड़ूं, हाथा जोड़ी करूं। तो राजा साहब रे उल्टी सेठ वीजे। कियो एक लगा लागता ही राखूं को मानू कोनी के थू तो ब्राह्मणा रे लड़का रे लारे लागो। जण हारे थारो काई पकड़ा भाई, हर एक रो भला दूजो की कह दे। मैं तो थाने राखूं को। एक ने, दो ने, तीन ने, चारां ने बू काढ़। हमें बे चारूं नकबडिया लड़े। के मरिया नकबडिया, थू मरियो के। गोईड़ा रे पाड़े पीपली डूब। जको के थू इज तो मने हिकावतो। ए थू इज पढ़ावतो, थने मोर भावती, थू नाक बडान आईगो न माने कढ़ाई दिया। है के माने कढ़ाई। थू तो हमें नकबडियो रे तो थने कुण पनाई, फिरी तो की कोनी। पण मारे तो पनीजणो है नी। ए थू माने केड़ा मराया। हमें मैं कटी की जगह जान रेवा आगे। लकड़ियां लावो न बेचो के। आ पेट खत्म है। राजा साहब वो प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया, बे देख्या वे तो दियालु, बे तो बिने मेलिया दो चार हाजरी, भले घणा ही हाजरिया। माने कियो जाओ भाई, ब्राह्मण लड़का ने बुला लाओ। ब्राह्मण लड़को बू घरे बैठो डरे। कियो रे भला भगवान, बन घी परी खने तो खबर छानी रे बा माको। गांव में करा आपा शहर में जको आको तो बात इतला अगले ही। कियो रे बो लवन गयो मोर बिनो नाक बाढ़। तो कियो भला भगवान, आपा रे भगवान साथ में नी मारो नाक बाढ़ता। इन में ब्राह्मण भूंडा लाग। कियो ब्राह्मण देवता कांटा के करियो? जण नाक बाढ़ियो। हे भगवान, मारो सतमती हराजे। नी तो किन्नी मां चोरी करा, नी चकारी करा, मैं नी चुगली करा, नी मैं चांटी। मां ब्राह्मण लोग, मां किन्नी करा चुगली चांटी। आप री बे करी ने आप में पड़े भोगली। जण कियो के भाई हाजरिया काई के हम बड़े। के हमें हालो आप राजा साहब बुलावे, थाने की नी केवे। जिता किता चिमचागरी करी नी, बाने राजा काढ़। तो ब्राह्मण ने बड़ी अफसोस हुयो। के रे भाई, आप री करणी बे जाओ, मारी करणी मैं जाऊं। एने मारे बजो बाने काढ़। तो वो लड़को ही तो शांत स्वभाव रो बू। तो कियो भला भगवान केड़ा काम करिया। एन आपा बिन लड़का ने कढ़ाई। तो वो बे राजा रो लड़को, वो बैठा राजा साहब हगई आप आसण माथे। एन ब्राह्मण लड़को जातो आयो बून राजा साहब पहला चार पांवडा दे नीचा लुळिया। प्रणाम करिया। तो लड़को कियो राजन, मैं तीवी मान लेऊं, आप मोटा राजवी हो। एन मैं तो हूँ के छोटो, आप मोटा, आप नीचे लुळता ओपो कोई। तो कियो ब्राह्मण ना लड़का, तू मारे देवता ज्यूं है, भगवान बरोबर है, तू चिंता मती कर। मैं तो संत महात्मा री सेवा करूं, जिता किता ब्राह्मण देवता बीनी सेवा करूं, मैं तो प्रणाम करतो ही। हमें नित रोज आवणो न मोर ले जावणी न अठे रोटी रोज रे दांत घसई अठे ज करनी के। कुण केवे? राजन। तो बू बे हाजरिया प्रजा दूजोड़ा लई घणा ही शांत स्वभाव रा। बाने कठे बाणा, कठे उठाणा, के भाई ब्राह्मण रो लड़को, और राजा साहब ही इतनी सेवा करे तो राजा साहब आवे का आपा हाई काई के? आपा ही करो। तो की फल मिले जण राजा साहब ही करे, नी जण कुण? तो बू वो रोजीना आवे न मोर देवे न, यूं करता करता बू इत्तो होरो हुयो तो बोईज। एक दिन जान कियो, हमें बे दुख पावे चारू, तो ब्राह्मण लड़का ने मिलगा वे। बे चारू बू पगा पड़े। हे ब्राह्मण लड़का, सोई गुना माफ है। हमें तू छोटो है पण मारे वास्ते मोटो है। मने एक राजा रे उठे मिलाई दे, मने उठे रखाई दे। हमें मारी जिंदगी में हासा रे ही, जित्ते मैं ब्राह्मणा लड़का हूँ, किन्नू ही करूँ कोनी धोखाधड़ी, ना मां ऊंधी भिड़ावा, तो बीने दिया आय। ब्राह्मण लड़को शांत स्वभाव रो बू। तो बा में रात दिन में पाटियां पढ़े, गीता पढ़े, तो बा में तो ज्ञान नी जावे बू। तो बू बे गियो वो ब्राह्मण लड़को दूसरे दिन, तो कियो राजन महाराज, कियो काई, आपने 100 ही गुना माफ है। एन हमें भले थे मने मोहरां नी देवो नी, तो मने लखपति कर दिया। थाने भगवान घणो घणो देजो, थलिया धन नाजो, अन धन रा भंडार। मने मोहरां दी जको दूणी थारे मोहरां भगवान देजो। पण एक अर्जी मारी हुण। तो बोलो ब्राह्मण लड़का, आप केवो काई हो, काई अबकी पड़ी आ में इत्ता लट्टापोरी करो? के इत्ती लट्टापोरी काई करूं, बाणी इत्ती स्तुति बिगड़ी है च्यारां री, बाणो मने पाप लाग। हैं? के बारो मने पाप लाग जी। ए ब्राह्मण लड़का, थने क्यों पाप लागी? थू बीनो काई बुरो बिगाड़ करियो हगळा रो, जो थने लागी? के महाराज, थे मारे वास्ते बाने काढ़िया उठे। हमें बे लकड़ियां लावे, कणे बिके, कणे नी बिके। इत्ती स्थिति खराब हुई है, मने बारी दिया। तो राजा साहब होचे रे, वो ब्राह्मण लड़को। एन इने साथ में धोखाधड़ी, इने नाक बढ़ावता जको इने दिया आयगी, तो धूड़ धोबां री। पाछी राजा साहब ने दिया आई। तो कियो ब्राह्मण देवता, कियो हाँ। के तो थे कह दो कठे मिले जण के आजो जो अठे। हैं, के कह दो। तो कियो मैं बुलाई लाऊं खुद ही। के थे मती जाओ, थां जाओ ब्राह्मण लड़का, मैं काम बढ़ाऊं तो मने पाप लाग। मारे घणे ही अठे आगे राखेड़ा के हाली बाळ दी। हमार बुलावन मेल। तो बू एक दो हाजरिया ने कियो, जाओ भाई, वां च्यारां ने बुलाई लो। पाछा राखां। हमें बू वे हाथी मैं केवां तो मारी राजा माने कोनी। सेवट ब्राह्मण देवता री ज। तो जान च्यारां ने कियो, बे बैठा बन में लकड़ियां बाढे। ऊंधी मुंजारी ठोके, कद बाढी? बे तो राजा आगे रियोड़ा होरा। लकड़ियां ले जावे तो बिके कोनी। एने बू जान कियो, थाने च्यारां ने राजा साहब बुलावे। के डरिया, जाणियो महाराज की भिड़ाई दिया। आ मौत आय। के नकटिया थारे हाले जीभ। बिनो नाम पड़ाई नकटियो, ना काटियो, नकटियो। ए नकटिया, थारे मायने तो अकल है को। थू कयो ब्राह्मण लड़का ने, जणा ब्राह्मण लड़को तो जान बुट भिड़ाय आ आई घोड़े चढ़ी मौत। तो कियो बळंदो मौत आई तो आई राजा रे उठे। नकटियो उठे मारा बळंदो आगा के। हैं के उठे नैना मोटा या। घाणी में पी ली तो पी ली जावां। एन फांसी रे फंदे लटकाई तो लटक। अठूं तो छूट पड़ां, हेंग दिन बाद आवां गोचाऊं। एन माँ बाप बळ बतेरा लड़े। के थे की की उठे लड़िया करिया हो जण थाने बारे काढ़िया। एन लड़ाई मिटे जावां, पण काई मिट जी के। च्यारूं हवे बू मुंडा उतारे डरता डरता एक पग धके देवे लारे पड़े, एक धके देवे लारे पड़े। तो राजा साहब हगी आसण माथे बैठा बिराजिया। राजा साहब उठूं बोलिया, कियो रे पाछा पाछा क्यों हिरको? धके आय। के डरिया रे राजा साहब मारी दोरा बे हेला पाड़े। तो राजा ने ठा पड़े, कियो रे के ए डरे। जण कियो डरो मती, एन थे आय। वो ब्राह्मण लड़को बैठो। जण कियो के थे च्यारूं ही शीश निवाओ इण आगे। इनु निवण करो के ए थाण वास्ते भगवान। थे तो इनमें खोटी करता, नाक बढ़ावता ब्राह्मण लड़का रो। बीचे भगवान थारो बढ़ाय दियो। जण वे च्यारूं ही बू पगां पड़िया ब्राह्मण देवता रे। कियो 100 ही गुना माफ है, जित्ती गलती करी जित्ती माफ। हमें कदी गलती नी करां। एन राजा साहब रे पगां पड़े। तो राजा साहब काई कियो के हवे तो भलो करो, बुरो किनो ही। थारू हवे तो काम करो, नी करो तो आन बैठ जाओ। पण मने झूठा हाचा कदी नी भिड़ावणा चाहिए। ओ ब्राह्मण लड़को, मैं नाक बढ़ावतो, जण मारो भूंडो कितो लागतो। एन बिना गलती, एन ब्राह्मण लड़का रो नाक बढ़ाऊं, जण कितो भूंडो। तो कियो हमें मैं जिंदगी में किनी नी करां आगी के पाछी कदी। तो बू नार नारो बान काम भोळाय। नार नारो काम भोळायो, च्यारूं वे उठे रेवे। एन वो ब्राह्मण लड़का ने कियो भाई नित रोज आवो, रोटी जीमो, रोजीना मोरां। तो बू बे च्यारूं ही सेवा करे तो बे ईज करे बिन ब्राह्मण देवता लड़का री। कठे बाणू, कठे उठाणू, जठा पछे बू बे तो छोड़। चिमचागिरी कदी नी करी। तो बू भगवान हेंगा री साथ में है। तो कदी करां तो बुरो है, आपां करां बुरो तो आपां में जाई बुरो। आपां भलो करां तो भगवान आपां री भलो करी। तो कदी खोटो नी करणो चाहिजे, करणो तो भलो ही करणो। जे भलो नी वे तो मुंडो भींच न बैठ। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।